नाज़रीन, पाकिस्तान में कोरोना सबब वधीक 118 ॼणा फोत थी विया। 5611 नवां केस ज़ाहिर थिया आहिनि। उन हवाले सां वधीक तफ़सील मालूम करे रहिया आहियूं मेराल टीवी न्यूज़ जे रिपोर्टर मुदस्सिर राजपूत खां। जी मुदस्सिर, वधीक अपडेट कजो। जी जीअं त कोरोना जे केसिस में वाधि थींदी थी वञे, 5000 खां मथे जेके मुस्बत केसिस जी शरह थी वई आहे। ऐं हिन वक़्त जे मजमूई तौर ते केसिस जी जेके पॉज़िटिव केसिस जी अगरि शरह जो नेशनल कमांड ऑपरेशन सेंटर पारां जेके अंग अखर असांखे जारी कया विया आहिनि, उन मुताबिक़ पूरे मुल्क में 10% खां मथे जेके मुस्बत केसिस जी शरह थी चुकी आहे। हिन सां गॾोगॾु NCSC पारां जेको फ़ैसिलो कयो वियो आहे, जिथे 13% जी जेकी शरह अचे थी, उन इलाइक़नि खे मुकमल तौर ते सील कयो वेंदो। इन सां गॾोगॾु ज़रियनि जो हिकु इहो बि चवणु आहे त हुकूमती सतह ते NCSC पारां हिकु अहम तजवीज़ ते बि गौर वीचार कयो वेंदो। सूमर वारे ॾींहुं सुभाणे हिन हवाले सां हिकु अहम इजलास बि तलब कयो वियो आहे, जंहिंजे तहत ईद ताईं पूरे मुल्क में जुज़ी तौर ते लॉकडाउन लॻाइण जी हिकु तजवीज़ ज़ेरे गौर आहे। उन जी टर्म्स ऑफ कंडीशन्स तयारु कई वेंदियूं ऐं सूबनि खां इन हवाले सां मुशावरत कई वेंदी। अमात जे हवाले सां NCSC पारां जेके जारी कयल अंग अखरनि मुताबिक़ अमात जी शरह में बि इज़ाफ़ो थींदो पियो वञे। अॼु जे जेके अदादो शुमार मुताबिक़ 118 अमवात गुज़िरियल 24 कलाकनि जे अंदरि थी वियूं आहिनि, ऐं जंहिंमें 40 अमवात जेकियूं आहिनि उहे वेंटिलेटर थी वियूं आहिनि। ऐं ऑक्सीजन बेड जी जेकी गुंजाइश आहे उहा तमामु हाणे घटि थींदी थी वञे। गुजरांवाला ऐं जेकी शहर पंजाब जे शहर गुजरांवाला में 88%, मुल्तान में 85%, 84% जेके आहिनि लाहौर में जेके ऑक्सीजन बेड आहिनि उहे हुनजी अंग शरह आहे। मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो वञा त हेल्थ पैरामेडिकल स्टाफ पारां NCSC खे बि ख़त लिखी आगाह कयो वियो आहे त हाणे हॉस्पिटलनि में जेकी पेशेंट जी जेकी सूरत हाल आहे उहा तमामु घटिजी चुकी आहे, गुंजाइश न आहे। तंहिंजे करे इन जे मुतबादल इंतज़ामात कया वञनि। इस्लामाबाद जे हॉस्पिटल बिम्स पारां बि NCSC खे ख़त लिखियो वियो आहे, जंहिंमें चयो वियो आहे त मामूल जा जेके ऑपरेशन आहिनि उहे उन्हनि बंदि करे छॾिया आहिनि। हाणे जेके कोरोना जे पेशेंट्स जे लाइ ख़ुसूसी तौर ते ॿिया जेके मुतबादल इंतज़ामात ठाहिया वञनि, ताकी को बि कोरोना जो पेशेंट अचे उनखे उन हवाले सां एंटरटेन करे सघिजे। जी मुदस्सिर, अवां जी महिरबानी।